મારા દરેક દર્શકો આ બ્રહ્માંડમાં એક અનોખું અને વિશિષ્ટ સ્થાન ધરાવે છે. હું તમને તમારી વિશિષ્ટતાની યાદ અપાવવા માંગુ છું અને દરરોજ વેંકટેશ્વર સુપ્રભાતમને સાંભળવાના ફાયદા સમજાવવા માંગુ છું. આ પવિત્ર ગીત તમને બ્રહ્માંડની કોસ્મિક ઉર્જા સાથે જોડવામાં મદદ કરી શકે છે, તમારા જીવન અને ભાવનાને સમૃદ્ધ બનાવે છે. આકાશી ક્ષેત્રમાં જેમ જેમ પરોઢ નજીક આવે છે અને સૂર્યોદય પહેલા આકાશ આછું થવાનું શરૂ થાય છે, ત્યારે એક દૈવી સિમ્ફની સમગ્ર આકાશમાં ગુંજતી હતી. આ મધુર વેકઅપ કોલ માત્ર એક નવા દિવસની ઘોષણા ન હતી, તે પ્રિય ભગવાન વેંકટેસા માટે તેમની દૈવી હાજરીથી બ્રહ્માંડને આશીર્વાદ આપવાનું એક પવિત્ર આમંત્રણ હતું. દેવતાઓ અને ઋષિઓ પહેલેથી જ ભેગા થઈ ગયા હતા, તેમના હૃદય ભક્તિથી ભરેલા હતા. આદરણીય ભગવાન રામ, કૌશલ્યાના પુત્ર અને ઘણા લોકો દ્વારા વહાલ કરવામાં આવે છે, તેમને મનુષ્યોમાં વાઘ તરીકે ઓળખાવતા અવાજો દ્વારા વિનંતી કરવામાં આવી હતી, જેમની ફરજો રાહ જોઈ રહી હતી. દરમિયાન ગોવિંદાજીના બેનર પર શક્તિશાળી ગરુડ હતો અને તે કમળાખવાળી લક્ષ્મીના પત્ની હતા. તેને ત્રણેય જગતમાં જાગૃત કરવા અને સમૃદ્ધિ ફેલાવવા માટે હળવાશથી ઇશારો કરવામાં આવ્યો હતો. લક્ષ્મી, બ્રહ્માંડની માતૃદેવી અને શ્રી વિષ્ણુના હૃદયમાં સદા નિવાસી, તેના અનુયાયીઓની મીઠી ભક્તિથી ઉત્તેજિત થઈ જેણે તેના ચંદ્ર જેવા ચહેરા અને પ્રેમાળ સ્વભાવની પ્રશંસા કરી. તેણીની હાજરી શાંત અને પ્રેમાળ પ્રશાંતિ પ્રસરી ગઈ કારણ કે તેણીએ તેના પ્રિય વિષ્ણુની સાથે વૃષાચલના શાંત નિવાસસ્થાનને સ્વીકાર્યું. સવારના સોનેરી કિરણોમાં સંધિકાળ ઓગળી જતા અત્રિ સહિત 7 મહાન ઋષિઓ ભગવાનના ચરણોમાં પધાર્યા. તેઓ દૈવી ગંગામાંથી નૈસર્ગિક કમળ વહન કરે છે, પૂજા અને આદરના હેતુથી. તેમની ક્રિયાઓ દેવતાઓ દ્વારા પ્રતિબિંબિત કરવામાં આવી હતી. બ્રહ્મા, સુબ્રહ્મણ્ય, ઇન્દ્ર અને જ્ઞાની બૃહસ્પતિ જેમણે વિષ્ણુના અવતારોની પ્રશંસા કરી હતી અને તેમના વૈશ્વિક પરાક્રમોથી આશ્ચર્યચકિત થયા હતા. કુદરત પણ આ આકાશી સિમ્ફનીમાં જોડાતી હોય તેમ લાગી રહ્યું હતું. હળવા પવનની લહેર કમળની શરૂઆતની સુગંધથી સુગંધિત હવામાં લહેરાતી. તેમના પાંજરામાં રહેલા પક્ષીઓ, ખાસ કરીને પોપટે, તેમની આંખો ખોલી ફળોના અવશેષો અને મીઠાઈઓ પર ભોજન કરતી વખતે સવારના આનંદના ગીતો રજૂ કર્યા. નારદ પણ તેમની મધુર વીણા માટે પ્રખ્યાત આકાશી ઋષિ વિષ્ણુના અનંત કાર્યોના સન્માનમાં મધુર ધૂન વણાટ કરીને સ્તુતિ ગાયા હતા. બ્રહ્માંડ જીવન સાથે ધબકતું હતું. મધમાખીઓ કમળ પર નાચતી હતી. બ્રહ્માંડના રહેવાસીઓ શિવ અને ઇન્દ્ર જેવા શક્તિશાળી દેવતાઓથી લઈને નમ્ર ઉપાસકો સુધી તેમના હેતુમાં એક થયા હતા, વેંકટચલના ભગવાનને શ્રદ્ધાંજલિ આપવા માટે, જેમની હાજરી પવિત્ર છે. સવાર નીચે ધરતીના ક્ષેત્રોમાં પણ આનંદ છવાઈ ગયો. ગામડાની મહિલાઓએ લયબદ્ધ રીતે દહીં મંથન કર્યું. તેમના પ્રયત્નો એનિમેટેડ સવારના જીવનની ગડગડાટ સાથે સુમેળમાં પડઘાતા હતા. દિવ્ય દર્શનની રાહ જોતા ભક્તો, ઋષિઓ અને યોગીઓ પર સૌમ્ય પ્રકાશ ફેંકીને સૂર્ય ઊંચો ઉગ્યો. 9 ગ્રહો પણ સચેત સેવામાં ઊભા હતા. દરેકે સવારની એસેમ્બલીની રાહ જોતા હોય તેમ તેમની ફરજો પૂર્ણ કરવા માટે ગોઠવાય. દરેક પસાર થતી ક્ષણ સાથે જોડિયા દેવીઓ શ્રીદેવી અને ભૂદેવી, જેઓ વિષ્ણુની સાથે રહેતી હતી, કરુણા અને કૃપા પ્રગટાવતી હતી. તેમની હાજરી કુદરતી વ્યવસ્થાના સાર અને એકતા પર ભાર મૂકે છે, જેણે તમામ સર્જનને દૈવી સાથે બાંધ્યું હતું. જેમ જેમ અવકાશી જાગરણ સમાપ્ત થયું, સમગ્ર બ્રહ્માંડ સૌથી નાની મધમાખીથી લઈને સૌથી શક્તિશાળી દેવતાઓ સુધી અપેક્ષાની એક પવિત્ર ક્ષણમાં સમગ્ર બ્રહ્માંડમાં ગુંજતી અસંખ્ય આશીર્વાદોની લહેર પર લઈ જવામાં આવી રહી હતી. વેંકટચલના ભગવાન આશીર્વાદ આપે છે.
मङ्गलं कुरु मातः समस्तजगता मधुकैटभारेः वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्रीस्वामी निश्रित जनप्रिय दानशीले श्रीवेङ्कटेश दयिते तव सुप्रभातम् तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुख चन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रमणिताभिरर्चिते वृषशैलनाथ दयिते दयानिधे तव सुप्रभातमरविन्दलोचने तव सुप्रभातम् रविन्दलोचने भवतु प्रसन्नमुख चन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रमणिताभिरर्चिते वृषशैलनाथ दयिते दयानिधे अत्यादिसप्त ऋषयसमुपास्य सन्ध्या आकाश सिन्धु कमलानि मनोहराणि आदाय पादयुग मर्चयितुं प्रपन्ना शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् वरदं जाननाथ तव षण्मुख वसवाद्या वैदिकमादिचरितं विबुधास्तु वन्दे भाषापति पठति वासरशुद्धिमाला शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईषत् प्रफुल्ल सरशीरुह नारिकेल पूगल्दुमादिसुमनोहर पालिकानाम् आवाति मन्दमानिलः सह दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् नेत्रयुगमुत्तम पञ्जरस्थाः पात्रवसिष्ठ कदली फलपायसानि भुक्त्वा सलीलमथकेलि शुकाः पठन्ति शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् अनिदेवतया दयितानि गमयि कमलादलिनान्नवरं दरये अनिदेवतकर्ष मधुरस्वनया वृञ्जरा गायत्यनन्तचरितं तव नारदोऽपि भूत्वा समङ्गमसत् कृतचारुरम्यम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् तन्द्रावली च मकरन्द रसानुविद्धञ्जा गायत्यनन्तचरितम् तव नारदोऽपि भाषा समङ्गमसत् कृतचारुरम्यम्
शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् लावणी च मकरन्द रसानुगीत झूंकारगीतविनदै सहसेवना योषागणेन वरदत्तनिविमध्यमाने घोषालयेषु दधिमन्थन तीव्रघोषा रोषात् कलिं विदधते ककुभश्च कुम्भा शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् हरिदेवतया तपगुरुनिगमे कमलादये भातपरं तनये हरते दुर्गमावशको पवगुशतकोटिवृतात्स्मरकोटिसमा पद्मेशमित्रशतपत्रगतालीवरगाः हर्तुं श्रियं कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्याः भेरीनिनादमिव बिभ्रति तीव्रनादमुं शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् हरिदेवतया तपगुरुनिगमे कमलादये भातपरं तनये श्रीमान्नभीष्ट वरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकतयेक सिन्धो श्रीदेवता गृह भुजान्तर दिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् हरिदेवतया तपगुरुनिगमे कमलादये भातपरं तनये श्री स्वामी पुष्करिणिकाप्लव निर्मलाङ्गाः श्रेयार्थिनो हर विरिञ्चि सनन्दनाट्याः द्वारे वसन्ति वरनेत्र हतोत्तमाङ्गाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् हरिदेवतया तपगुरुनिगमे कमलादये भातपरं तनये हरिदेवतया तपगुरुनिगमे घोषालयेषु घोषालयेषु दधिमन्थन तीव्रघोषा रोषात् कलिं विदधते ककुभश्च कुम्भाः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् हरिदेवतया तपगुरुनिगमे कमलादये आख्यां त्वदीयवसते रदीशं वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् सेवापरा शिवसुरेश कृशानुधर्म रक्षोऽम्बुनाथ पवमानधनाधिनाथा बद्धाञ्जलि प्रविलसन् निज शीर्षदेशा श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् हरिदेवतया तपगुरुनिगमे कमलादये भातपरं तनये हरिदेवतया तपगुरुनिगमे आठीषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराज स्वस्वाधिता महिमाधिकमर्थयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् तदया तदुदातिगमं
दया कपतालपते सूर्येन्दुभौ बुधवात्पति काव्यशोरी स्वर्भानुकेतु विशत् परिषत् प्रधानाः त्वत्दासदास चरमावधिदासदासा श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातपादधूलि भरितस्फुरितोत्तमाङ्गा स्वर्भापवर्ग निरपेक्ष निजान्तरङ्गा कल्पागमा कलननया कुलतां लभन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् परिचिततया कलता विगमकमलालयिता कमलामिवते हरिवेङ्कटया कमलालपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् अधिकोद्धो पुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्गपदवी परमां श्रयन्तः अधिमर्त्या मनुष्यभुवने महिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् अधिते अभिजातगतं निगमैकमलादयिमानपदानते सुप्रभातम् श्रीभूमिनायक दयादिगुणामृताब्धे देवादिदेव जगदेक शरण्यमूर्ते श्रीमन्ननन्द करुणादिभिरर्चिताम्रे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् अधिवेदनता श्रीभूमिनायक दयादिगुणामृताब्धे देवादिदेव जगदेक शरण्यमूर्ते श्रीमन्ननन्द गरुडादिभिरर्चिताम्रे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् हे पद्मनाभ पुरुषोत्तम वासुदेव वैकुण्ठ माधव जगदेककाले श्रीवत्स चिन्ह शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् अधिवेदनता गन्धर्व पुरुषोत्तम वासुदेव वैकुण्ठ माधव जनार्दन चक्रपाणे श्रीवत्स चिन्ह शरणागत पारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् गन्धर्पदर्पहर सुन्दर दिव्यमूर्ते कान्ताकुचापुर्वपुटमल लोलदृष्टे कल्याण निर्मल गुणाकर दिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् शेषांश राम यदुनन्दन कल्किरूप श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् हे लालवङ्ग घन सार सुगन्धि तीर्थम्
दिव्यं वियत्सरिति हेमघट्टेषु पूर्णम् धृत्वाद्यवैदिकशिखामणयः प्रहिष्टा तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् तव सुप्रभातम् हरितं परितं वृषशैलपते हरया कृपया परिपाहि हरे हरिवेङ्कटशैलमुदारपते जगताभिमतानि कथानरथा हास्वानुदेति विच्चानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति निनदैः ककुभो विहङ्गाः श्रीवैष्णवाः सततम् अमर्थितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम् तव सुप्रभातम् हरितं परितं वृषशैलपते हरया कृपया परिपाहि हरे वेङ्कटशैलमुदारपते जगताभिमतानि कथानरथा फलदेवतया प्रविभान्ति वै कमलादयितामरं कलये परितं वृषशैलपते हरया कृपया परिपाहि हरे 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 अधिपेतपतं वृषशैलपते बलया कृपया परिपाहि हरे फलदेवतया गनुर्ननः फलगुर्ननः मपराजन शेषां शरामयतु नन्दनकल्किरूपगुं श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् नीलालवङ्गघनसारसुगन्धितीर्थम् दिव्यं वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् धृत्वाद्यवैदिकशिखामणयः प्रहिष्टा तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् परदेवतया कवितानि गवे कमलादयिताङ्गपरं कलये हरयालवङ्गघनसार सुगन्धितीर्थम् दिव्यं वियत्सरिति हेमघटेषु पूर्णम् धृत्वाद्यवैदिकशिखामणयः प्रहिष्टा तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् परदेवतया गवितानि गवै कमलादयितान्नवरं कलये आस्वानुदेति विच्चानि सरोरुहाणि सम्पूरयन्ति निनदैककुभो विहङ्गा श्रीवैष्णवाः सततमर्थितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम्
हरिहं करकम्मठकोलन सिंहवर्णिन स्वामिन् परश्वत्थ बोधन रामचन्द्र